मुलुकलो तिम्मपदेवताभ्याय अंचेतलेके अहम वो अभिवादे किंद किंद मुक्कांड मिंट देवन श्री मुलुकलो तिम्मपदेवताभ्याय में अहम वो अभिवादे श्री महागणपति पूजांकरित्य ईवटाची पूजा ओम सुखवाय भव एकदंताय नमः कपिलाय नमः गणिकाय लंबोदराय नमः फूल अर्चन पूज्य ओम गणानानुत्वानं गणपतिवमहे एकराजं ब्रह्मणं ऊर्क అక్కడి నుంచి వెళ్ళాలి బండిలో ఓం కేశవాయ ఓం నారాయణాయ స్వాహ మాధవాయ స్వాహ గోవిందాయ నమః విష్ణువాయ నమః మధురాయ నమః रामोत्तराय नमः शंकराय नमः निधित्राय नमः पुरुषोत्तमाय नमः भोक्तिराय नमः धर्माय नमः अच्युताय नमः उपेन्द्राय नमः ओम सुखवाय नमः योगेन्द्राय नमः कपिलाय नमः गणिकाय नमः लंबोदराय नमः विद्याराय नमः भूदेवाय नमः गणानां